कहले जीजा ए जीजा पिज्जा ले आई ना। खाए खाती हमारा के पिज्जा कहले मालावा के दीदी हमके जीजा कहले खाए खाती हमारा के पिज्जा कहले मालावा के दीदी हमके जीजा कहले। आपका नाम क्या है? एक तमाइयो करतिया सबके हो दूसरे में फोन करे धाका धके हो। एक तमाइयो करत बिया सबके हो दूसरे में फोनवा करे धाका धके हो। लेके चिल्लाले हम ना लगे बिगाड़ी सब काम कब बताई खाली हमारो नतीजा करेले जीजा ए जीजा खाए खाती हमारा के पिज्जा कहले मालावा के दीदी हमके जीजा कहले खाए खाती हमारा के पिज्जा कहले मालावा के दीदी हमके तो दीदी हमरा के सुन करे जीजा कहले। जीजा ए जीजा मिस्टर अंकुर राज शिबिया। एक त चुपे चोरी घर में बोलावेले हमरा लभारावा से भेट करावेले। एक त चुपे चोरी घर में बोलावेले हमरा लभारावा से भेट करावेले। हमरा तो लागे बड़ी डर हो जाए जनी गड़बड़ पूछे राइटर रविंद्र तो भतीजा कहले जीजा ए जीजा सुनी ना खाए खाती हमारा के पिज्जा कहले मालावा के दीदी हमके जीजा कहले खाए खाती हमारा के पिज्जा कहले मालावा के दीदी हमके सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना ताकि मैं जब भी कोई नया